हेलो दोस्तों, अस्सलाम वालेकुम। मैथ्स एस ट्यूटोरियल्स में भली का चाहूँ था। अॼु असांजी टॉपिक जो उनवान आहे LCM बाय प्राइम फैक्टराइजेशन मेथड। अॼु जेको असां कंदासीं उहा LCM बाय प्राइम फैक्टराइजेशन जे तहत पढ़ंदासीं, यानी नंढी में भञो त असांखे प्राइम फैक्टर्स खे मुफ़रद ज़रबी सूरत में वसीले लाइणी आहे। मुफ़रद ज़रबी सूरत में वसीले लाइण लाइ असांखे हे टे पॉइंट्स जेके आहिनि उहे यादि करणा आहिनि। जेके मां टे पॉइंट्स लिखिया आहिनि, स्टेप्स जेके आहिनि फर्स्ट 2 एंड 3, ये असांखे यादि करणा आहिनि। इन खे पहिरियां तव्हां असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कयो। अचो हाणे टे पॉइंट तो राइट ऑल प्राइम फैक्टर्स ऑफ ईच नंबर। असांखे इहे सभु जेके आहिनि प्राइम फैक्टर्स कढणा आहिनि हर हिकु नंबर जा धारा। असां ॿ नंबर था वठूं त ॿिनि जा धारा कढंदासीं, टे नंबर था वठूं त टिनि जा धारा कंदासीं, ऐं चइनि जा था वठूं त चइनि जा धारा कंदासीं, जे मां तव्हांखे पहिरें लेक्चर में सम्झायो आहे। हिन खां अॻे लेक्चर में also to write all common and uncommon factors of these prime factors। जो हमने प्राइम फैक्टर्स निकाले उसके हमने जुदा जुदा करना लिखे हैं, कॉमन भी अनकॉमन, यानी कॉमन और इनकॉमन असां जुदा जुदा कर लिखंदासीं। जेके असां प्राइम फैक्टर्स कढियासीं हर हिकु जा धार। हाणे असांजी टीम पॉइंट आहे द प्रोडक्ट ऑफ ऑल कॉमन एंड अनकॉमन फैक्टर्स इज द रिक्वायर्ड LCM ऑफ गिवन नंबर। जो हमने गिवन नंबर्स हैं, जेके असां गिवन नंबर खया हुआसीं, उहा असांजी छा थींदी, LCM थींदी। छा जो कॉमन ऐं अनकॉमन खे पाण में ज़रब करण सां उहा असांजी रिक्वायर्ड LCM थींदी। अचो त हाणे असां ॿ टे एग्ज़ाम्पल था करूं, जंहिंजे तरीक़े सां तव्हांखे सॼी ॻाल्हि सम्झ में अची वेंदी त LCM बाय प्राइम फैक्टराइजेशन कीअं थी रही। सो अचो हीअ असां टे एग्ज़ाम्पल्स आहिनि जेके असां हल कंदासीं, इंशाअल्लाह तव्हांखे सम्झ में अची वेंदी। पहिरीं असांजी टॉपिक छा आहे त सभ खां पहिरियां तव्हां हिन जा जुदा जुदा करे ऑल प्राइम फैक्टर्स लहो। 36 जा जुदा रहंदासीं ऐं 54 जा जुदा रहंदासीं। ॿिनि जो खणो लॻे थो हिन ते, छो जो आख़िर में ॿ दिया 1 ॾूं 9 8 ॾूं 16 9 ॾूं 18 हिते ॿिनि जो लॻे थो, ॿिनि जो टे टिकी 9 1 टिका 54 जो ॿिनि जो लॻे थो 2 ॾूं 4 7 ॾूं 14। हाणे ॿिनि जो नथो लॻे, ॿिनि जो 9 टका 27 टे टिकी 9 ऐं 1 टका। हाणे छा थो थिए, हाणे हिननि जा तव्हां प्राइम फैक्टर्स जुदा जुदा कयो। माना 36 जा छा निकिता असां वटि 2 ज़रबिया 2 ज़रबिया 3 ज़रबिया 3, ऐं 54 जा छा निकिता असां वटि 2 ज़रबिया 3 ज़रबिया 3 ज़रबिया 3। इहे असांजा प्राइम फैक्टर्स निकिता। बी टॉपिक में चर्चा हाणे कॉमन एंड इनकॉमन जुदा जुदा रखे। ही कॉमन आहे हिननि ॿिन्हिनि में, ही कॉमन आहे, ही कॉमन आहे। भाई अनकॉमन करण असां वटि हे बचा। हाणे आख़िरी जेका टी टॉपिक हुई, जेका टी स्टेप हुई, टी पॉइंट हुई, उन में छा पियो थिए, चए पोइ कॉमन ऐं इनकॉमन पाण में मल्टीप्लाई कयो। माना असांजी LCM छा थींदी, कॉमन पाण में मल्टीप्लाई कयूं 2 × 3 × 3, अनकॉमन पाण में मल्टीप्लाई कयो 2 × 3। हाणे असांखे मल्टीप्लाई करणो आहे 2 टका 6 6 टका 18 ऐं 2 टका 6। हाणे 18 खे वरी छा मल्टीप्लाई करणो आहे, इहो आहे असांजी LCM हूंदी 6 × 48 1 टका 6 4 यानी 108 असांजी इहो नंढे मिनट वधंदा, जंहिंखे 36 बि पूरो पूरो वञींदो ऐं 54 बि पूरो पूरो वञींदो। अचो ॿिए प्रॉब्लम की तरफ़। सॉल्व 25 की धार, फिर 25 जरा 5 5 25 1 5 5, ठीक है। हाँ अचो 50 की तरफ, 50 बढ़िया ॿिनि जो लॻंदुसि 25 × 50, इनखे ॿिनि जो न लॻे तो 5 जो लॻंदो 5 5 25 1 5 5। अचो 75 की तरफ, हे साईं 7 × 12 3 जो लॻंदो पूरो पूरो। 7 × 5 12, 12 खे 3 जो खोड़ो वंडे थो त 75 खे बि 3 जो खोड़ो वंडींदो। ऐं 3 प्राइम फैक्टर आहे। 2 टका 6 2 टका 6 5 टका 15 5 5 25 1 5 5। हाणे प्राइम फैक्टर्स रखूं 25 जा 5 × 5 ऐं 50 जा 2 × 5 × 5 ऐं साईं तव्हांखे चवां 75 जा
3 इंटू 5 इंटू 5 हील तो साथ ये भी कॉमन भाई कॉमन माना 5 दर्जन 5 इंटू 10 दर्जन 3 5 25 दर्जन 6 6 30 बेचका 12 3 15 LCM यानी 150 ने डेमिनेट वो सांजो दादा जेको 25 50 75 माने 25 धार ने के पूरो पूरो वणी 50 धार ने के पूरो पूरो वणी 50,000 रुपए ने के पूरो पूरो वणी 150 जेको नंबर है आई गाइस ने बे एग्जांपल क्लियर किया है हां सामने वाले एग्जांपल की तरफ आगे तरीके से पहले आने के प्राइम फैक्टर्स लो जुदा जुदा गया 12 ने जुदा ही सही समझा बिंजो को लगे तो 6 12 3 6 1 टका टका हमारे सही 24 ने लगा 1 2 4 3 4 6 12 3 6 1 टका टका हमारे 48 ने लगा समझ में चली है मैं पहले समझाया मैं अगले लेक्चर में ता आज के जेकर समझ में न तो ता अगले लेक्चर से सको था बेशक बिंदु 4 4 मत 1 2 बिंदु 4 6 12 3 6 1 टका टका 54 बिंदु लगे तो बिंदु 4 7 14 3 की 9 9 टका 27 3 की 9 1 टका टका 12 जो रखूं ये सही ब इंटू 3 24 जो रखूं ब इंटू 3 48 जो रखूं ब इंटू 3 1 2 3 4 1 2 3 4 सही है 54 एक दफा बाय बाकी है 32 दफा 3 इंटू 3 ये जोड़ो करो ये जोड़ो करो आई असा ये भी जोड़ो तो है तो जो एच मत ठीक है ऐं ॿियो असांजो ये भी जोड़ो है सर बाक़ी असां हीअं जोड़ा न ठाहींदासीं साम्हूं साम्हूं ठाहींदासीं ये पाण मल्टीप्लाई के बिंदु 4 पिछों 8 है ऐं 3 खां 24 ठीक है मल्टीप्लाई बाय 3 की 9 9 टका 27 ब हे भी आहिनि 3 हे भी आहिनि 3 हे भी आहिनि 3 की 9 9 टका 3 की 9 9 2 18 અને 18 અને 24 પાણે મલ્ટીપ્લાય કયો એ આપણે રિક્વાયર્ડ LCM છે 24 into 18 8 32 बैठा 16 1 चौको 1 2 2 4 8 चौक है गलत थी हुई सॉरी भाई 8 चौक 32 बैठा 16 पे 19 जेटली होते 1 चौक चौक ऐं 1 2 ऐसे 2 9 4 13 एक मथे 4 यानी LCM असांजी छा विझी 4 ही LCM जे बाबत 3 एग्जांपल भी क्या थे हाँ मीन्स क्लास 5 जी 2.2 सही क्लियर थी वही हाँ चैप्टर माना सॼो क्लियर थी वियो 2.2 जो यूनिट भी 2 क्लियर थी वियो असांजे चैनल खे लाइक सब्सक्राइब ऐं शेयर ज़रूरु कंदा त जीअं वधीक दोस्त फ़ाइदो हासिलु करे